सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। बहुत बढ़िया होहा। अउ हमन भी बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय हे और मैं आप मन के स्वागत किचन से करत हव। और ए हरे आज के नाश्ता मोर, ए हरे मूंग, जेला मैं भिगा के रखे रहे हव। क्या लिखना है? अउ ओमा, एक मिनट, मुझे आवाज़ डालने दो, फिर मैं आपको बताती हूँ, ठीक है? तो ओमा मैं हा टमाटर, मिर्ची, धनिया, ये सब कुछ करके बनाए रहे हव। एती बर दही वगैरह रखा हे और एमा मैं टमाटर ला पीस के रखे हव सब्जी में डाले बर। गलत नइ रहिस टमाटर ह ना, तो ओला मैं पीस के डालत हव। एमे धनिया भी कट करके रखे हन, सब्जी भुंजात हे। और ये हरे कोचई के सब्जी, जो कि मोर फेवरेट हरे। और आज तो फिर खाए में मजा आही। मोला बहुत पसंद हे कोचई, कांदा, ए वाले सब्जी मन ना मोला बहुत अच्छा लगथे। तो जीतू जी ह ए वाले सीजन म जरूर लेके आथे, है ना, काबर के ए सीजन म बहुत ज़्यादा मिलथे, तो मोला बहुत अच्छा लगथे। और ए नाश्ता आज बहुत टेस्टी एंड हेल्दी दोनों ही हे, अच्छा लगत हे। प्याज और टमाटर, धनिया वगैरह कुछ कुछ मसाला डाल के, एकदम सिंपल, ज़्यादा कुछ मसाला नहीं, शायद धनिया पाउडर नहीं, कुछ भी नहीं डले, सिर्फ नमक बस डले, अच्छा लगिस हे। और फिर खाना बने के बाद म मैं ह थोड़ा से भजिया बनाने वाला हव। और एमा मैं ह मिक्स करे हव बेसन के साथ चावल के आटा, ताकि मैं ह बैंगन ला फ्राई करव तो एकदम सॉफ्ट मत हो जाए, थोड़ा से कुरकुरा रहे। खाना के साथ में हमन एला खाने वाला हन, तो एमा मैं चावल के आटा मिला दिए हव, थोड़ा से बेसन करे हव और फिर कुछ कुछ मसाला डाल दिए हव, जेन मसाला डलथे, नमक, मिर्ची, हल्दी, धनिया पाउडर, ये सब। और ओकर बाद फिर पतला से थोड़ा घोल बना लिए हव। ओकर बाद फिर बैंगन ला गोला गोला काटे रहे हन, है ना, गोलाई म, ताकि एखर पकौड़ा बनात बने मस्त, देख सकथव। और अच्छा लगथे खाना के साथ ऐसे कुछ सूखा या तो कुछ भुंजिया वाले सब्जी मिल जाए, मसालेदार रसा वाले सब्जी के साथ में, या फिर ऐसे पकौड़ा वगैरह मिल जाए तो अच्छा लगथे। आज मन लग गिस हे बनाए के और चिंटू ला भी पसंद आही, तो फिर मैं ह मस्त बना के देखत हव। और साथ ही साथ नहीं पसंद आया हो। आप तो बहुत खाए हो लेकिन पसंद नहीं आया, तो ठीक तो लगा। और एती बर सब्जी पकत हे और एम दही डालना बाकी हे अभी। जबरदस्ती खाया मैं। अच्छा, उस दिन तो बहुत एकदम तारीफ कर करके खा रहे थे। देखो संगवारी, अभी वॉइस ओवर करत हव तो ये उल्टा पुल्टा बोलत हे, तो अच्छा लगे रहिस हे। एती बर देख सकथो, दही डाल चुके हन हमन ह सब्जी म, और दोनों ही हाथ म मैं खोवत हव, एक साइड पकौड़ा तलत हव, एक साइड सब्जी ला खोवत हव, है ना। कई बार इतना जल्दी जल्दी हो जा रहिथे ना, तो जल्दीबाजी के चक्कर म रसा थोकन गिर गिस हे मोर से। और एती बर थोड़ा से घोल बच गिस हे और बैगन फिनिश, तो आलू ला कट करके आलू ला तलत हव। और आलू के पकौड़ा तो मोर बहुत अच्छा लगथे, फेवरेट है मोर, तो बना लिए। मेरा भी। कैसे कैसे मोबाइल के पास खड़ा है मोबाइल ला देखे बर? लइका मन ह इतना, मतलब, मोबाइल देखे बर आघू रहिथे नहीं, जतका कन सियान मन रहिथे। तो संगवारी हो, अभी मैं बैठत हव एक जगह, है ना। अभी हमर कुछ काम नहीं है, हमने अपना सारा काम निपटा लिया है। और अभी नहाए ल बचे हव, जबकि 10 बज चुके हैं, हमर नहाए के टाइम हो गए, तभो ले नहीं नहात हन। पता नहीं, जब तक कोई एको झन बड़े नहीं रहे ना, कहैया, "जा न नहाबे, जा न नहाबे," तब तक नहाए के मन नहीं लागे। घर में रहन तो अम्मा पीछे पड़े रहे सबके, जब तक सब झन ला नहवा नहीं लेतिस, तब तक अपन ह नहीं नहाए। तो बस वही चीज़ याद आथे। जीतू जी ह रहिथे घर में तो बोलथे ओहू ह, लेकिन वो ऑफिस चल देथे तो फिर मोला कोई कहैया नहीं रहे ना, तो मैं अपन मन मर्जी से नहात हव, जतका बेर मोर मन लगथे उतना टाइम, है ना। कई बार दोपहर भी हो जाथे। देखो अभी जैसे कि मैं ह खाना वगैरह बना लेत हव, बैठ ना बेटा, खाना वगैरह बना लेबे ना, तो फिर वही पता है ना, किचन में भी गर्मी लगथे, तो फिर मैं ना हवा ले बर आ जात हव, या फिर नाश्ता वगैरह कर लूँ, या फिर कई दिन खाना भी मैं खा लेत हव जीतू जी के साथ में, काबर के साथ में खाबे तो अच्छा लगथे। तो फिर मैं ह अभी खाए हव कहिके बैठ जात हव, या फिर गर्मी लगत हे कहिके बैठ जात हव, ओकर बाद फिर कब जल्दी ना दोपहर हो जाथे, पता नहीं चले। मोबाइल ला देखे, मतलब मोबाइल पास में हे, तो फिर कई ठो काम ह रुक भी जाथे। मोबाइल देखे ल भिड़ जाथव, तो फिर टाइम के पता भी नहीं चले, या फिर चिंटू ल पढ़ाए लगथव, तो फिर उठे के मन नहीं लागे। जब ओकर पढ़ाई कंप्लीट हो जाथे तभे उठथंव मैं। तो सही बात है, सियान बिना ध्यान नहीं होय। बिटिया, आप मेरे को बोला करो ना, जाओ ना मम्मी नहा लो। ए मोरे असन है नहाए बर, नहाए बर कच्चा। तो संगवारी हो, एक अपन के ना कमेंट रहिस हे, राहिल पूछत रहे, हाँ, अपन बढ़िया क्वेश्चन है, अच्छा लगिस। चलो, इतना दिन के बाद। खिड़की में मत चढ़ रे, ये देखो, ये नाटक मारत हे। तो अच्छा लगिस मोला सुन के, है ना, ओखर बारे में। और बात बात हमर मन के होथे, मैं बताना, है ना, ओहू रहिथे बिलासपुर में और मैं भी अब जांजगीर से आ चुके हूँ बिलासपुर में। तो जेन समय ओखर शादी होइस हे, है ना, वही समय ओहू ह ओ घर ला छोड़े रहिस हे, जिहाँ हमन एक साथ रहे हन। और हमू मन वही समय छोड़े रहे हन, हमन ला जाना रहिस हे जांजगीर, तो एक साथ ही हमन ह घर छोड़े रहे हन। ओखर बाद से, ओखर शादी के बाद से अभी तक महू नहीं मिले हों, जबकि ओखर ससुराल घर, जिहाँ मोर मइके घर हे, वहीं हे। तो ओह कई बार, मतलब जैसे जाना रहिथे, अभी तो ड्यूटी, खैर ड्यूटी कर, हस्बैंड वाइफ के ड्यूटी इहें हावे, तो कभी कभी जाथे ना घूमे ला अपन ससुराल, तो वइसे भेंट नहीं होए रहिस हे, काबर कि कई बार बात होथे, कई बार नहीं हो पाए, है ना। तो अभी एक गुड न्यूज़ है, है ना, राही के, ओखर बेबी आ चुके हे और मैं अभी तक मिले ल नहीं गे हों, मिले ल जाने वाला रहे हों, लेकिन जेन समय ओखर बेबी हो रहिस, उस समय मैं ह अपन गाँव में रहे हों, है ना बेटा, बुआ का बेबी हुआ है। हाँ। और हमन वाकई में बहुत खुश हन ओखर बर, है ना, बहुत अच्छा लड़की हो, मैं ओकर जितना भी तारीफ करों ना कम है। अच्छा रिश्ता बन चुके रहिस हे हमर मन के, मतलब बन चुके रहिस हे, जेन ह अभी तक चलत आत हे। और मिलबो जरूर। अभी ओखर बच्चा छोटा है ना, तो अपन मइके में हवे अभी, जब वो आ जाही ओकर बाद फिर भेंट होही, है ना बेटा? जाएंगे बुआ से मिलने। किस? राही बुआ से। तो हमन जांजगीर में रहे हन और शादी के बाद ओह प्रेग्नेंट हो गे रहिस हे, बेबी भी आ गए ओखर। राही ला बहुत बहुत बधाई, है ना। और का कहत रहे हों, हाँ, फिर मैं यहाँ आ गे रहेंव, उस समय ओखर डिलीवरी नहीं हो रहिस हे, और करीबन मोला अब यहाँ आए 2 या 3 महीना होत हे, है ना। मोर यहाँ आए के बाद में ही ओखर डिलीवरी होइस हे, तो ओह ड्यूटी जात रहिस हे पूरा, मतलब ना, जब तक ओखर बेबी नहीं हो गिस तब तक ओह ड्यूटी गे हे अपन, है ना, रेस्ट नहीं करे हे घर में। तो ओइल में बात होइस तो पूछत रहे हों कि एक आध महीना पहली कहूँ छुट्टी ले रहे होबे, आराम करे होबे घर में के काय, तो बतात रहिस हे कि लेना चाहत रहे मैं हा, लेकिन है, मतलब अच्छा फील करत रहे मैं हा, ऐसे कोई जरूरत नहीं पड़िस हे। और उहाँ के मैम मन भी बोल दिस हे कि जैसे आराम करबे वैसे ही तोर शरीर में आलसी आ जाही, अगर फुर्तीला हस तो तोर काम कर लेना चाहिए, ऐसे करके। तो फिर वही बात है, अब यहाँ सब किराया में रहिथे तो पता ही है, घर में लेडीज मन अकेला हो जाथे। ओखर हस्बैंड ड्यूटी जातिस और ओह घर में दिन भर अकेला हो जातिस तो ओला बोर लगतिस, तो ओखर वजह से ओह ड्यूटी करे हे, तो मैं भेंट नहीं कर पाए रहे हूँ ओखर से। और अब बेबी हो गए हे तो अब ये अपन घर चल दे हे, तो भेंट नहीं हो हे, और वो आही तो मैं जरूर भेंट करहूँ ओखर से, और आप मन ला भी मिलाहूँ, है ना। ओखर शादी के बाद से मैं मिले नहीं हूँ, बात होथे, उहों जांजगीर में रहन तब बात करत रहे हूँ और यहाँ आए तब भी से बात करे हूँ, और ऐसे अभी भेंट नहीं हो हे। तो अच्छा लगिस आज ओखर बारे में बात करके, और आप मन भी ओला याद रखे हो, यहू चीज अच्छा लगिस, है ना। अब आप मन के अउ कुछ कुछ क्वेश्चन रहिस, वही समझ समय ओकर शादी होइस, ओकर हस्बैंड का करथे, लव मैरिज है का, ये सब दुनियादारी, है ना। तो वो सब दूसर के लाइफ के बारे में मैं ज़्यादा बात नहीं करना चाहूँ, है ना। और कंफर्टेबल रही या फिर आप मन के अउ ज़्यादा क्वेश्चन रही ओकर बारे में जाने के, तो फिर जिन दिन मिलहूँ, वो दिन फिर आप मन के क्वेश्चन जेन हे, ओला मैं ओकर सामने में रखहूँ। अगर वो कंफर्टेबल रही तो फिर ओह जवाब दिही, नहीं तो फिर इतना तो पता ही है कि चिंटू की बुआ है राही बुआ, है ना बेटू? तराना बुआ, राही बुआ, जाएंगे मिलने जरूर। बहुत अच्छा है, ओकर फैमिली भी बहुत अच्छा है। अंजना बुआ, कंचना बुआ। आपकी बुआ लोग का नाम है अर्चना बुआ और कंचना बुआ। अंचला बुआ बेटा। ते एकर बुआ मन के नाम है वइसने है, अउ एहर नहीं जाने ना, त अंचना कंचना इसे कहत रहिथे। अति बाल झड़त हे संगवारी हो, आदिवासी पहन ले लो, आदिवासी। नहीं बेटा, नहीं। अच्छे। कितना भी प्रयास कर ले, कुछ भी लगा के, लेकिन चलो, अब बाय बाय बोल दे गाइस लोग को। नहीं। उन लोग बोर हो जाएंगे फिर। मजा आ रहा है। मजा आ रहा है। तो ठीक संगवारी हो, आप मन से फिर दूसरा वीडियो में, का कहिथे, मुलाकात होही, है ना बेटू? फिर से मिलेंगे एक दूसरे अच्छी वीडियो के साथ में। तब तक के लिए एक दिन भर यही बोलते रहते, अच्छी वीडियो, अच्छी वीडियो, अच्छी वीडियो। तो आप तो मेरा वीडियो खराब कर देते हो, आप मेरा वीडियो बनाते नहीं, आप भी हेल्प किया करो मेरी। आप तो कितना कंझट करते रहते हो, इतना आवाज़, आपका टीवी भी दिन भर चलते रहता है, जिससे मेरा वीडियो अच्छे से नहीं बन पाता। ए देख, ए दे आउट, ए दे, दिखत हे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, फेंक उधर बाहर, बाहर फेंक दे। और ये पानी लेके मैं बैठे हँव, और ये मिठिया हर आके गोदी में बैठ गए है, और मेरा पानी पी दिया और मेरे को पीने ही नहीं दिया।